संगवारी हो, हमर चैनल सीजी गोस्वामी बॉय ला सब्सक्राइब करो अउ ये जो बगल म घंटी के आइकन हे, ओहू ला दबाओ, ताकि आप मन देख सको हमर वीडियो ला सबसे पहली। ये हरे हमर गांव के क्वेश्चन मार्क, जेला रास्ता म भेंटथे, वही ला प्रश्न पूछना शुरू कर देथे। त आवा, देखथन एकर कहानी। ओहो, अउ कबड्डी मैन हो, कहाँ के घर ला तोड़ के आए हगा? किधर के मैच को जीतोगे रे? इसको तो वो करके लाए हैं। वो करके? हाँ। क्या मतलब वो करके? वही समझ लो ना, वो, वो। तो एला कैसे वो करके नहीं मिली? ये वो से वो कर रहा था, तो इसे वो नहीं मिला। हाँ। अच्छा, वो से वो कर रहा था। वो से वो कर दिया, अब समझ जाओ ना। अरे भैया, भारी दिन में दिखे हो, कहाँ गए? अरे, महू दशहरा देखे गे रहे आज। कहाँ के जी? कहाँ के जी? उड़ीसा की। ओहो। अच्छा। तो कैसे अतके ताला जात है? अरे, बातें उसने है ना यार। कैसे, बता ना जी। टूरी रहिस, टूरी। हाँ। हाँ। कैसे जोरदार रहिस का यार? एकदम झकास। बाप रे। त ओकर चुंदी। हाँ। ये दिहा दिहा के हाथ ले, दिहा के हाथ ले, ये दिहे दिहे ले। बाप रे। त महू देखे ना। हाँ। हाँ, त महू शायरी मार दे साले ला। का शायरी जी? ऐसे आँखी में देख दे हो। हाँ। रुक गिस, रुक गिस ऐसे। हाँ। यस। मैं कहे, काली काली जुल्फों से करती हो अंधेरा। बाप रे। काली काली जुल्फों से करती हो अंधेरा। हाँ। हो जाओ टकली और कर दो सवेरा। अरे, पूरा सत्यानाश कर देते हैं तो गा। इसने शायरी बोलबे तो तोला लड़की चुम्मा दी बे। कैसे, मोर शायरी में कछु कमी होगिस? त साले पूरा बिगाड़ के रख दे। हाँ। के तार बिगाड़े हमें शायरी ला। हाँ। के बिगाड़ ले तो मोर एक सवाल के जवाब दे तू। पूछ, पूछ, पूछ। नहीं, तैं पूछबेच कर। नहीं, पूछ के मोला बोलन, पूछन दिहा ता तो मैं पूछा था, तू तुझ मत। ले, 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 पूछ, पूछ। ले, रोके मत, ए। तब पूछन देबे। हाँ, हाँ, ले, ले। ले, चल। ऐसा कौन सा चीज है जेला फ्रिज में रखे पर भी गरम रही? हाँ। साले तो कहाँ सवाल पूछ दिस रे? एला बता ने गा, तैं कैसे अंते अंते देखत, सवाल के जवाब दे। सोचत हे गा बेचारा हा। अब तो तैं एकर ती काबर देखत हस, तैं सोच। त नहीं तो जानन भैया, बता दे ना। तैं बता दे। अबे गरम मसाला। ओ, तो कैसे वो, कैसे मैं लेत बता? गरम मसाला ल फ्रिज में रखबे तब बोले तो गरम में रही गा। अरे यार, हमर दिमाग ला पूरा फलान ढेकान करके रख दे। चल दे पूरा। अब मोर दिमाग के आज के टाइम में फलान ढेकान करा ते कुछ नहीं होय। हमन का करें यार, तू तैं हमर दिमाग ला पूरा धनिया बो दे। चलो ती भाग, चलो ती। मैं तुम्हार कर रहना नहीं चाहता। मत रह, चल, मत रह, निकल तो भाई के तैं। हाँ। चुरा के तो पैंट कुर्ता पहन के मोर कर हूँ, सरी देखा था। चल, चल, गेट आउट। मैं तुम्हार कर नहीं रहा। चल। जात हूँ मैं। वो साले जोजवा का दिखत हे, ओकरे दिमाग खराब करत हमें जात। माटूरा भकोल। बे, बे, एकर कस करत हस बे? स्कूल जाए ला छोड़ के साले एकर खंभा में चुमा चाटी करत हस। अरे, मैडम के मति खराब हो गए हे। ऐसे मैडम के मति खराब हे, तोर मैडम ले ज्यादा मति होगी। त वो का आथे क्लास में, हाँ। अब ब्लैक बोर्ड में अपने से लिखथे महाभारत, हाँ। अब फिर हमर के पूछथे, महाभारत को किसने लिखा कथे? हाँ। अब अपने लिखे रहथे महाभारत। ओतके तार तैं होशियार हो गए हे। का? मैडम ले ज्यादा बुद्धि होगी। का? ले तो एक ठो सवाल के जवाब दे मोर। पूछ। ले, क्या पूछ? लड़की हस धन लड़का हस? लड़का हाँ। औरत हस धन मर्द हस? मर्द हाँ। शेर हस धन शेरनी हस? शेर हाँ। हिजड़ा हस धन हिजड़ी हस? हिजड़ा हाँ। अरे हिजड़ा। अरे तू का कर? तैं मोर दिमाग ला खराब मत कर, कर, किचिर पिचिर कर दे दिमाग ला। अब समझ आइस तोला, मोर कर पंगा लेहे ता। मैं कोन ह जानत हस? मैं गांव के क्वेश्चन मार्क हा। क्वेश्चन मार्क तोला हल नहीं कर सकत। जात हँव दादा, जात हँव। ले तो चल निकल। कैसे कैसे आदमी भेंट जाता हूँ रास्ते में, पूरा मेरा दिमाग खराब कर दी कोदू आदमी। रहा भैया, हम बैठ जाता हूँ। ओ, मेरे दादा का, I love you दादा। हेलो। हाँ बेटा, कहाँ से गा? तो डौकी खोजे जाबो। डौकी खोजे दादा? ए, मैं नहीं आ सकत दादा, मैं तो बैठे हँव गा। अरे, तैं देखबे नहीं, छानबे नहीं, तो कहाँ तोर डौकी लाबो गा? यार, तोर पसंद दादा, मोर पसंद, जान मोर दाई सही ले आन देगा का। अच्छा, त कतका उमर तक के लाबो गा? 32 उमर, 32 तक ले आनबे। अच्छा, 32, अब 32 के नहीं मिली साले। 32 के नहीं मिली, 16 के, 16, 16 के दू ठा ले आनबे। मोर करा तो तोर दाई ह साले एक झिन ला संभालत नहीं है, तो दू ठा डौकी चाहिए। संभालबो ना दादा। एक ठा डौकी संभाल नहीं सकत हो साले, दू ठा डौकी लागे, वो सब चार हजार रुपया उड़ाना चाहत हस। तो कौन खाई ओला? अरे जाबे, साले की ना तोर में डौकी खोजे जाबो। दादा भी कचिर पिचिर वाला है। ओए, कैसे करो पहले सही रही था। तेरे को फिर इधर भेंट डारा, तू फिर मेरा दिमाग खराब करेगा, मैं जा रहा हूँ। अबे, एती आ, एती आ। आ जा, आ जा। का हो गया? आज ना यार, तोर दिमाग फ्रेश कर देथंव। हाँ। आज तोर दिमाग खराब नहीं करों, ऐसे कर, आज तोर नाश्ता करवाथंव। अच्छा। चार ठो समोसा ले आबे। है? पैसा देथंव, होटल जाबे, चार ठो समोसा ले आबे। दुनों कोई खाबो तहान। ठीक है ना? दे। रा, ये दे, निकलत नहीं है रे, बड़ा का है पैसा है ना? देख के निकाल। ये दे। ता झिल्ली में लाहँव धन कामा लाहँव? अरे, मोर मोबाइल ला ले जा। अउ एमा ना एक जेंडर मा ना डलवा के ले आबे। तब फिर मोर दिमाग खराब करे, तो री कचर के देखो ना, मैं तो किधर के मैच को जीतो गए रे? टू एक्शन। इधर। ठीक। तार के तार कैसे ला जात हस? मार पड़े रहिस ना। ओहो। काबा मार पड़ रही? चल, चल। डाउन, चुप ना। डाउन, थोड़ा डाउन, हाँ, एक्शन। कैसा कैसा आदमी भेंट डारता हूँ रास्ते पर रे। नमस्कार संगवारी हो। हमर ये छोटे से वीडियो आप मन ला कैसे लागिस? ये वीडियो में जो बताए हन, ते हर गांव में एक झिन अइसने आदमी रहथे, जे सब झिन ला हंसाथे। त ये वीडियो आप मन ला कैसे लागिस? अगर अच्छा लागिस होही, त हमर सीजी गोस्वामी बॉय चैनल ला लाइक करो, शेयर करो और हमर सीजी गोस्वामी बॉय ला सब्सक्राइब करो और कमेंट करो, ताकि हमन तुम्हर बर नवा नवा वीडियो बना सकिन। और फिर मिलेंगे संगवारी हो अगले वीडियो में। बाय। राम राम, बाय।